करना हे। आज आ चुके हैं लाइव। दादू, चला बेटा, लाइव बात करेंगे। खाया खउआ? खउआ खाया? आना। तो संगवारी हो, आ जाओ लाइव, कोन कोन लाइव में बात करना हे त। अब आज के हमर उज्ज्वला गैस वाला कॉमेडी वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। उज्ज्वला गैस वाला हमर कॉमेडी वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू। तो जय जोहार संगवारी हो, कौन जुड़ चुके हो पहली? वाह, खाओ खाओ बेटा, खाओ खाओ। चंद्र प्रकाश कश्यप, लाइक डन भैया जी, धन्यवाद भाई, धन्यवाद चंद्र प्रकाश कश्यप भाई। जय जोहार भैया, राधे राधे, राधे राधे भाई। देवराज धीवर, वर्षा साहू, जय जोहार भैया। तो जय जोहार बहन। भेष कुमार भी जुड़ चुके हैं, हेलो भैया। तो हेलो भाई भेष, बहुत बहुत स्वागत है संगवारी हो आप मन के मोर लाइव वीडियो में। और देवराज भाई लाइक डन बोलत हे, ठीक है संगवारी हो, बहुत अच्छा लगिस आप मन लाइक कर चुके हो। और बात करते रहो संगवारी हो, करते रहो, करते रहो, बात करते। तो और कौन जुड़े हे? देवराज भाई राम राम। अच्छा हाँ, जय जोहार भैया। ठीक संगवारी, बस इतने झन जुड़े हो जी, चार झन बस। और सुनाओ देवराज, क्या चल रहा है आपके फैमिली में? आपके फैमिली में? भाभी ह दादू ल खिलाए लगे हे यार, चंद्र प्रकाश भाई। और थोड़ा से बोरिया सरी लगत रहिस होही ना दादू ला, तो रोवत रहिस, ओकर सेती थोड़ा से मैं बोले कि जा लइका मन खेलत हे, जा देखबे से करके। हाँ, नमिष्का बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। नमिष्का बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव वीडियो में। अउ बताओ सब संगवारी हो भी, आपकी तरफ बारिश हो रहा है कि नहीं? नहीं होत हे भाई चंद्र प्रकाश, उमस लगत हे यार, थोड़ा शरीर ह थोड़ा सा यह टाइप लगत, ओकर से सो के आप मन से लाइव में बात करत हूँ, तो बुरा मत मानू भाई, भैया किसे सो के लाइव करत हे आज ऐसे करके। ठीक है भाई, वो थोड़ा से गर्मी है ना, उमस है ना, ओकर सेती सो हूँ यार, है ना, तो बुरा मत मानू गा कोई भी। ठीक है भाई, ला एटीट्यूड आ गया है, ऐसे वैसे मत कहू। ठीक है भाई, नमिष्का बहन, बहुत बहुत स्वागत है। और बता जाओ संगवारी हो, हमर आज के कॉमेडी वीडियो कैसे लगिस आप मन नहीं बताओ यार। व्यू बहुत, ओकर ना व्यू परसेंटेज बहुत कम जात हे जी, किसे पूरा नहीं देखत हो का वीडियो ला? उज्ज्वला योजना वाले आप मन ला पसंद नहीं इसका? हमारे इधर थोड़ा थोड़ा बारिश हो रहा है, हमारे तरफ एको कन नहीं होत नमिष्का बहन। भाभी कहाँ है? तो भाभी, दादू मम्मी कहाँ है? मम्मी कहाँ है मम्मी? तो संगवारी हो बुलाने के लिए गया है दादू। भाभी कहाँ है? भाभी आवत हे, वो दादू गे हे बुलाए बर। नमिष्का बहन, तो हमर आज के यह ला तुमन नहीं बताओ संगवारी हो कि कैसे लगिस हे हमर आज के वीडियो, कॉमेडी वीडियो कैसे लगिस, देखे हो कि नहीं देखे, ओला बताओ भाई तुमन ह। बहुत बहुत बढ़िया लगा भैया। क्या सब्जी? सब्जी मैं यहाँ खा रहा हूँ सुबह कन, क्या सब्जी खाया था यार, याद नहीं आते बहन, नमिष्का बहन। हाँ हाँ हाँ, अब याद आ गया, भिंडी खा रहा हूँ, भिंडी, भिंडी, भिंडी खा रहा हूँ। और तुमन का सब्जी खाओ ला बताओ। वर्षा साहू, अच्छा लगा, मैं देखी हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन, वर्षा बहन, बहुत बहुत धन्यवाद जो आप मन देखे हो। लेकिन ओला जो देखे है ना, मतलब 9000 देख चुके हैं, लेकिन नहीं, ओला कम देखे, बीचे से ना स्किप कर दे, ऐसे लगथे, ओकर सेती नहीं। ओमे ना व्यू ना थोड़ा से नीचे तरफ दिखात हे, थोड़ा अच्छा से जाके देखना रहिसे, मस्त रहिसे कॉमेडी वीडियो भाई। आज मैं नहीं देखा हूँ भैया जी, लेकिन बाद में देख लूँगा। देखना भाई, जबरदस्त मजा ही तो। गोविंदा, जय राम भाई, अदे संगवारी हो, तुम्हार भाभी पहुँच चुके हैं और चिल्लात हे आते सामला, मत खा मोर बेटा के बिस्किट ला, ऐसे के क्या? पूछत हे तो संगवारी मन ह। संगी? पूछत हे तो संगवारी मन ह। जय जोहार संगवारी हो, मैं आज बहुत बड़े काम करत हूँ, मोर लइका ल खिलाए के। वो ना संगवारी, वो अकेल्ला में बाहर में नहीं खेले, माँ दिखही, पापा दिखथे ना तब खेलथे, और नहीं दिखन नहीं तो दिन भर रेंधियात रहिथे। वही ना बाहर में लेके खिलात हे। अब अभी मोला उलाइस हे, "चल मम्मी, पापा बुलात हे," करके तो अंदर आए हूँ। प्रणाम दीदी, जय जोहार भाई। भैया, खुश रहो। आशीर्वाद भाई, आशीर्वाद। जय जोहार भाभी जी, कहा थे जय जोहार कर। जय जोहार। गीतू यादव, जय श्री राम भैया भाभी, जय श्री राम भाई, जय श्री राम गीतू भाई। अपना बिस्किट खा ना, पापा को ला के दे दिया, पूरा पापा खा रहे हैं। देखो संगवारी हो, कितना चिल्लाथे। हाँ, एक ठो बिस्कुट ला खात हो, तेकर बर चिल्लावत हे संगवारी हो। कैसे नहीं चिल्लाऊंगी? जय जोहार भाभी, कहा थे देवराज भाई हा। जय जोहार। दादू, अरे संगवारी हो, दादू ना वीडियो के सामने ना बहुत कम आथे हो, तुरंत हट जाथे हो। अउ बताओ संगवारी हो, बंद करना में यहाँ जी। दादू हाथ स्कूल जात, हाथ दादू हाथ। काकर घर जात जी? अपन दीदी घर। तो संगवारी हो, ये दे मोर दादू बर नया बैग ले हो, ये दे। तो स्कूल जावा तो स्कूल हो दे। हाँ दादू, बाय कर दो बेटा, दादू बाय कर दो। तो संगवारी हो, देखे हो मोर दादू ह स्कूल जावत हे। क्या सब्जी बना रहे हो दीदी आज? अभी क्या सब्जी बनाही संगी, का सब्जी बनाबे? वो गली तरफ चले गए। आज भाभी का बात करने का मन नहीं है क्या भैया जी? नहीं यार, थोड़ा से मौसम यहाँ नहीं है ना, थोड़ा से मूड थोड़ा से यहाँ लगत हे, लेकिन करही हो, थोड़ा से दादू ल देखत हे ना, का थोड़ा खिलाना भी जरूरी है जी। का दिन भर घरे घर में जथे ना, एकर सेती। हाँ, अब अभी का है, छुट्टी होथे, लइका मन तहन खेले बर आथे ना, तो ओकरे सेती गे हे। बाबू भैया, जय जोहार भाई साहब, जय जोहार बाबू भैया, लाइक डन, धन्यवाद भाई, धन्यवाद बाबू भैया। फिर हेरा फेरी में काम करबे भाई बाबू भैया, नहीं तो अच्छा नहीं लगी यार। ओम प्रकाश, ओम प्रकाश, ओम प्रकाश, का बोलत हे यार? जय जोहार बाबू भैया, चले गए भाई बाबू भैया। हाँ, प्रवीण कुमार पटेल भाई, गूगल में जाके सर्च कर सकथस भाई ते, प्रवीण कुमार पटेल भाई। ये जो सब चीज लिखत हस नहीं, गूगल में जाके सर्च मार भाई। अगर 18 साल हो गई तो यहाँ मत लिख भाई, ठीक है। जय श्री राम देवराज भाई, देवराज भाई बोल दे भाई। ओ संगवारी हो सब जुड़ो संगवारी हो, कौन कौन जुड़त होता? मौसम कैसे है भाई तुम्हारे साइड? अरे यार, थोड़ा सा उमस भरा है भाई, शरीर एकदम, मतलब, काम करे की इच्छा नहीं लगे ना, वैसे टाइप लगत है, इसलिए ना। अब लाइव तो आना रहिस यार, सब संगवारी मन सन गोठियाथों ना दिन भर में एक बार कम से कम, तो मोला अच्छा लगथे, इसलिए आ गया हूँ अपन से बार। हाँ, पानी गिरही कि नहीं गिरही कोन जानी, लेकिन मौसम ह नहीं लगत है पानी गिरे का, हवा बस चलत है। चलो, आप मन ल मौसम दिखात हूँ, हमर गांव के मौसम कैसे है। तो आप मन बोलथो ना, कहाँ मम्मी? मम्मा, हट बेटा, कहाँ गिस रे मम्मा? का करथे ते? स्कूल जाऊंगा, कहा तो खड़े हम स्कूल देखा थे। जान देते स्कूल। जा दीदी घर जा, पढ़ पढ़ के आबे बेटा। मम पिएगा क्या? हैं? मम पिएगा? तो ये संगवारी हो, बोला थे, आ दीदी के मन नहीं है क्या बोले गोठिया के सके क्या? सीएससी सेंटर से कितने टाइम, बाबू भैया बोला था, सीएससी सेंटर से कितने टाइम आता है तुम्हें यहाँ? कभी 4:30 हो जाते, 5 हो जाते, 5:30 हो जाते भाई। हाँ, वैसे हो जाते टाइम। हाँ, अब बताओ संगवारी हो, आजकल वीडियो कैसे दिखत है? एकदम धुंधला आता है। गर्मी के कारण हो सकता है। आगे के पोछ, पीछू पोछथस, आगे में दिखथस। तो संगवारी हो, अब दिखिस नहीं गोरा तुम्हारा भैया, बताओ। कैसे दिखता नहीं से का थे। बाबू। ओदे संगवारी हो, देख ले दे, हमर दादू अपन संगवारी सन खेलत। बाबू भैया, अच्छा भाई, हाव, हाव। बोल। कौन कौन खेलोगे, बोल के। गाड़ी है। तो गाड़ी तो घर में जाना ना, जाला। दादू के मम्मी ला जोहार कहा दे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला भी। आ बेटा, चक्का वाला लाएंगे बेटा। दिखा रहे थे किसने गाड़ी धरी है। वो चक्का चल, थोड़ा सा खेलेन दे। कामा पाए हस? ले हो बोलत बेटा, हमन भी लेबो, ठीक है? तो लिए। तो संगवारी हो, दादू हा रुसा गे भाई। रिसा नहीं संगवारी हो, जानथो ना, छोटे लइका मन दूसरा खिलौना देखे ना त अच्छा लगथे। अउ एखर पास संगवारी इतना सारा खिलौना है ना, जितना हमर गांव में कोनो लइका के पास नहीं है। तब भी से दादू इहाँ तब भी से दूसरा के इतकी बड़ा देखथे ना संगवारी हो, एकदम रोथे। अउ एखर नंग ना हर खिलौना है, एक भी खिलौना कमी नहीं है। हाँ। फिर भी देख, अइसने करथे। हाय नोनी का, नोनी नो हे भाई, उमेश भाई, नोनी नो हरे, लड़का, लड़का। नहीं के भांचा, हट इधर। अउ हेमंत कुमार देवांगन, हेमंत भाई ते हा, हेमंत भाई ते इटारसी से जुड़े हस का, खैरबना? हेमंत भाई ते खैरबना से जुड़े हस का, हाँ या ना में जवाब दे। हेमंत कुमार देवांगन, मिस्टर जायसवाल, हाय। उमेश जंघेल, का करत हो? लाइव में बात करत हन, लाइव में बात करत हन संगवारी हो, तुमन बताओ। लड़का, हाव, लड़का, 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 खैरागढ़, हाव, खैरागढ़ से उमेश भाई। पानी वानी होही तो डहान ले भेजो भाई, पानी गिरत होही त यार, किसे जी? एकदम गरमत है। हाँ, पानी वानी ओ डहान होही भेजो संगवारी हो, हमर डहान तो बहुत उमस उमस करत हे। छुईखदान। उमेश भाई ते छुईखदान से, छुईखदान खैरागढ़, हाव। हमन खैरागढ़ से 14-15 किलोमीटर। ओकर पति हरे का जी? का? नीलम जंघेल। का पता है? वही जंघेल तो हर छुईखदान के ही मन हरे। ओकर गांव के नाम का हे? ओकर पति का नाम है? उमेश से नाम है? उमेश नहीं नाम है। हाँ, तो कैसे बोला? तो वही डहर के वही उनकरे रिलेशन में। खैरागढ़, छुईखदान। अतर गांव से गुड भैया। अतर गांव कहाँ से? अतर गांव से गुड, अच्छा, अतर गांव से है। वर्षा साहू, बिलासपुर में रोज हो रहा है भैया बारिश, तो वर्षा बहन भेज दे। ए, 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 ए! देख, देख। दौड़ ना, दौड़, दौड़, दौड़। खतरा है लेकिन। अभी बच गई संगवारी हो मोर लइका। आय? पढ़े ला आहू रे तुमन ह, मैडम असन दिखत ह त, मैडम असन दिखत ह, दिन भर बोलथे। उसने साड़ी पहिने थे। पढ़ाए जाथे ना जी प्राइवेट में। हाँ, हमार सगा हरे नीलम मन ह, ऐसे कहा था। अच्छा। मिस्टर जायसवाल भैया बोल ना, का करत हस बता। चल भाई, अब ते हा। रीना सेन बोलत हे, जय जोहार दीदी भैया। तो जय जोहार बहन रीना, स्वागत है आपके। तब बोल दे जी रीना बहन। जय जोहार बहन रीना सेन बहन। गिर जाएगा बेटा। जा, जा करके आ जाएगा। धर मोबाइल। चल जा। तो संगवारी हो, हमर घर अनवित के मम्मी अनवित ला ला जावत हो दे। हाँ, यह में चघ गे संगवारी हो, कहाँ चघे हे? स्कूल के नहीं, फाटक में ते चघ गे हो, देख, दिखत हे तुमन ला, अभी तुमन ला दिखाते दे। स्कूल के फाटक में चढ़ गे हो दे, ये दे। और ओखर मम्मी है ना, ओला उतारे ल गे हे दे। ऐसने। राम कुमार यादव, राम राम जी। तो राम राम भाई राम कुमार। रीना सेन, दादू के बर्थडे मस्त मनाए हो भैया। धन्यवाद बहन, धन्यवाद। आप मन के सब आशीर्वाद बने रहे मोर लइका ऊपर। बहुत अच्छा लगिस संगवारी हो, बहुत झक मन कमेंट करे रहिस हे मोर लइका बर हैप्पी बर्थडे ऐसे करके, तो ओखर बर मैं हा तहे दिल से धन्यवाद करत हो संगवारी हो कि आप मन ह, है ना, विश करे हो मोर लइका ला। यूट्यूब में भी करिस संगवारी हो, फेसबुक में भी करिस हे, इंस्टाग्राम में भी करिस हे, तो सबो संगवारी मन ला मैं हा धन्यवाद देवत हूँ कि आप मन ह मोर लइका ला बर्थडे विश करे हो तेखर सेती। हेलो, कहाँ पर थे भैया? लखनकू यादव, लखनकू भाई, मैं तो घरे में हूँ यार, बता भाई लखनकू, ते ह किसे हस त? अब तुमन ला हमर गाँव के लोकेशन दिखा देथन संगवारी हो, ये दे, ऐसे दिखा देथन, ये दे, दिखत हे दे, ये दे, साइकिल वाला जावत हे दे, ये। अब इधर से दादू आवत हे, दादू अभी यहाँ फाटक में चढ़ गइस हे दे, गिरने वाला रही, बच गई। नहीं बेटा, अंदर में नहीं खेलो, बाहर में खेलो, आओ, गर्मी लग रहा है बहुत। राजनांदगांव कितना दूर है भाई आपके गांव से? 45 किलोमीटर है बहन, 45 किलोमीटर। मंजीत देवांगन भाई, भाई बांकासरा वाले, अरे मेरे भाई, धन्यवाद भाई मंजीत भाई। नाम ला बता देस गा पूरा ग्रुप में, इहा में लाइव में पूरा नाम ला बता देस। मोर गांव के नाम ला। बहुत बहुत धन्यवाद मंजीत देवांगन भाई। ये वो हरे का? तखतपुर वाला। अच्छा। दे धर तू देख के थोड़ा सा। चिन्हथे तोला? तब तो बोलत ना। हाँ। नहीं खाए बेटा, बोला नहीं खाए। अच्छा, गाड़ी को। हम तो कुछ बोलबे नहीं करे जी। धीरे धीरे बोलत हे जी कमेंट ला। हाँ जी, जल्दी जल्दी करो ना, फास्ट करो तुम्हार कमेंट ला। का सब्जी बनाबे दीदी? रीना बहन, अभी तो नहीं बनाए हैं, और हो सके ना तो आज कद्दू के भुंजिया बनाहूँ, है ना जी? दाल और कद्दू के भुंजिया। नहीं बनाऊँ दाल, कद्दू भुंजिया बस बनाहूँ रात कने संगवारी हो। दाल बहुत अच्छा लगे संगवारी हो, कद्दू। मैं रोज रोज नहीं बनाऊँ संगवारी हो, काबर कि देख दादू ह ज्यादा खाए नहीं, दाल खाथे भाई, नहीं कहूँ, सब्जी ज्यादा नहीं खाए। यही असकटाथे संगवारी हो। आपके ब्लॉग वीडियो बहुत अच्छा लगता है भैया। अच्छा, हमारे शादी वाले ब्लॉग डाला है? नहीं। कल से आही संगवारी हो, तो आप मन हमर ब्लॉग कल भी नहीं, थोड़ा सा उलट डाल सकते हैं। काबर? हाँ, हाँ, कल से, कल से, कल से। काबर कहत हे? नहीं, इससे मजाक करत हूँ जी, थोड़ा संगवारी में थोड़ा एक्साइटमेंट दे लगता है ना जी। तो फिर देखिए। सिमरन गोस्वामी, आप लोग कुछ नया वीडियो डालना भाई, कुछ अलग। ठीक है भाई। ओके, सिमरन गोस्वामी। तो डलत तो है जी, तुमन देखत नहीं हो का? अब कैसे अलग, हेलो, कहाँ से हस दीदी? हमर गांव के नाव दे लिखे भाई ह, देख सकथो। सिमरन गोस्वामी बहन, अलग अलग तो डालत हन जी, अब दादू मम्मी बहुत कम डालत हन, बहुत कम डालत हन, अब नहीं डाले वाली। हल्के अलग एमा बनत हे अब। जाके देखियो हमर आईडी में अब। देखथो कि नहीं देखो तुमन, बस लाइव में आ जाथो, इस लगथे मोला। रोज देखथो तुमन, कमेंट वमेंट करे करो ना, तब समझ आही मोला कैसे जी हावे देखथे इसे कहिके। अमित यादव, ते बताना, एदे लिखे हे भाई, बाकलसर्रा भाई, एदे। बाकलसर्रा से के ऊपर में देखो, कमेंट करे हे गा। लिखे ते हे भाई, बाकलसर्रा गांव लिखे हे। देखते हैं वीडियो को। अच्छा, कौन गांव के हस? लिखा है भाई। बाकलसर्रा। मंजीत देवांगन, हाँ, लिखे है, जाके देख सकते हो। बर्थडे में क्या है, का स्पेशल बनाए थे दीदी? स्पेशल तो नहीं बना रहे हैं बहन, लेकिन अलवा जो बनाए रहे हो, मटर पनीर के सब्जी बना रहे हैं, खीर पूड़ी बना रहे हैं। और नाश्ता में मिठाई और मिक्सचर रहिस हे। तोर गांव का, तो मोर गांव के नाव ही बतात हूँ तोला भाई, बाकलसर्रा। नहीं लगे। दादू के मम्मी ला बोल दे चाय बना दो गो। नहीं, राम कुमार भाई, अब चाय वाले ज्यादा नहीं बनान, अब बोलन भी नहीं, अभी बहुत हो गए। बोरियस हो गए गा आदमी मन। कहाँ मेर होथे बोलथव? खैरागढ़ से 14 किलोमीटर दूर भाई, खैरागढ़ आहू, पांडा आहू, पांडा से 2-2.5 किलोमीटर है। हाँ। हमर गाँव। वो दे। आ, दैवा, दैवा। नाली में गिरा दे, चक्कल लइका है। चल निकाल अब। वो संगवारी हो गयो, दादू नहीं अपन चक्कल ना नाली में गिरा दे तो नहीं। ऐसे के देखा थे, मतलब कॉमेडी असन। जा बोल, दीदी निकालही। जा तोर पापा बुला के आबे। हाँ, कहा था। हाँ, बाकलसर्रा खैरागढ़ ले दुरिहा हे, 13 किलोमीटर। नहीं बेटा, नहीं ना। का सब्जी बनाए रहे वो बाबू के दाई? बाबू के दाई, मतलब मैं भैया, सुबह का मैं भिंडी बनाए रहे हूँ। और अभू बनाहा कद्दू भुंजिया। अरे, तो देखियो, नाली में घुस जे, जल्दी उठा। बोला, बोला। मत निकाल, वो हाथ दो, वो हाथ दो। और आप मन बताओ संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट करके बताओ। कैसे जी? और आप मन की तरफ बारिश होवत हे कि नहीं? काबर कि हमर गाँव में ना जी बारिश नहीं होत हे, हमन इतना परेशान हन बारिश में। पूछ मत, गर्मी लगत हे, गर्मी। जा धोबे वहाँ, धोबे, वहाँ धोबे, इहे में, बोर में धोबे, जा बोर में, गंदा हो गया तोर चक्कर ना। जा, गंदा हो गया। हाँ रीना बहन, मेहमान मन ना वही दिन चल दिसे, अउ एकर बड़ी माँ मन रुके रहिसे, त ओमन ना कल सबेरे गइसे। रायपुर सीजी, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार भैया बहन, जो भी जुड़े हो, आप ला तहे दिल से धन्यवाद। हम चैनल में आप आए हो लाइव वीडियो में, ओखर लिए। सब मेहमान मन ह, हाँ, मेहमान नोहे, घरेच के ये मन सब है, है ना जी? हाँ। एकर बड़ी माँ रहिसे। अउ परमिला माँ रहिसे। परमिला माँ रहिसे। हमन ह मेहमान नहीं माना, हमन ह घरेच के मानथन संगवारी हो। हाँ। कैसे जी? हाँ। हाँ, अउ बड़ी माँ तो यहीं रहत रहिसे, लेकिन अभी जॉब करथे, बाहर रहथे। मैं खैरागढ़ से हूँ, राम कुमार यादव। अरे वाह। राम कुमार भाई, बहुत बहुत स्वागत है। एती देख सकथो संगवारी हो, लइका मन खेलत हे। लेकिन भांचा घला आहे एदे खेले बर पसंद। अउ देखो अपन बैग ला एदे निकाल के ले आहे। पढ़े जाए के बेरा में नहीं, बस उतने में खेलो, उतने में खेलो। अउ अभी न संगवारी हो बैग ला धर के निकले हे। हमर गाँव, हाँ भाई आबो कभू नीलम बहन के घर डहर, वही न त आबो। अब जानथो बोलथन नीलम बहन ला, तो ओकर घर डहर आबो त आबो, है नहीं जी? प्राची पटेल कोरबा से कहाथे। ओनली वीडियो गोंडी भाषा सुनने से मुझे हंसी आ जाती है, क्योंकि हम उड़ीसा के हैं। अच्छा, उड़ीसा के हरो तुमन? हाँ, हमार बोली ला डबिंग करके सुन ले करो, कैसे जी? समझ आ जी, तुम डबिंग कर ले करो हिंदी में। भूपेंद्र यदु, हाँ, बोलत हे। सिमरन गोस्वामी, आप लोग